क्यों बे टिंगू साले, नाम रखे टिंगू कोतवाल। क्या हुआ रे, बड़े बड़े बात कर रहे थे, चरंदा चोर को पकड़ लूंगा, चरंदा चोर को पकड़ लूंगा। क्या हुआ, पकड़े? उल्टा साला तेरे घर से उठाकर चरंदार चोर तेरे बाई को ले गया और तेरे चक्कर में साला पूरा मेरा यूनिफॉर्म का बटन वटन भी टूट गया। चरंदार चोर छोटे मोटे आदमी नहीं है, उसको पकड़ने के लिए दिमाग चाहिए। बात कर रहे थे टिंगू कोतवाल, साला पागल है तू। काम कम करता है, बात ज्यादा करता है। अब आगे से सुन लो, अब ये चरंदार चोर को पकड़ने के लिए और बड़ा साहब आ रहे हैं, चुट्टी वाले। सर जी नमस्ते। चरणदास मिशन में हमर थाना में आपके वेलकम, स्वागत है सर जी। ऐसे कपड़ा पहनेंगे बे? का है साहब, पूरा चरंदार चोर के मारे एती कोती पूरा चोरा बोरा हो गए साहब, भाग दौड़ में। कल से अच्छे से पहन के आना। जी सर। मेरा नाम है चुट्टी वाला सर जी, समझ गया ना? मुझे बिल्कुल पसंद नहीं है ऐसी कपड़ा पहन के आना, ठीक से पहन के आना। चुट्टी वाले सर जी, आप आए हो चरंदार चोर को पकड़ने के लिए, लेकिन हम सब पूरा बहुत परेशान हो गए, बहुत परेशान हो गए हैं सर। उसके मारे हम लोग हदास खा के बैठ गए। आप आए हो, आप अपने हिसाब से काम करो, हम आपके साथ हैं। चरंदार चोर को आप ही पकड़ सकते हो। आप टेंशन मत लो, हम आ गए हैं ना। ये चुट्टी वाला सर जी ना अच्छा अच्छा चोर को पकड़ कर बैठा है, तब जाकर ऊपर वाले सर जी ने मुझे यहाँ भेजा है। जी सर। खास चरणदास चोर को पकड़ने के लिए। जी सर। समझ गए ना? जी सर। हमारे जैसा चुट्टी वाला सर जी आज तक दुनिया में कोई पैदा नहीं हुआ है। जी सर। अच्छा अच्छा चोर को पकड़ के हम बैठे हैं। जी सर। ये चरणदास चोर क्या है? चरणदास भैया, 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 भैया। का हो गया रे? भैया, भैया, चरणदास भैया पकड़े बर चुट्टी वाला साहब आए हे। सरदार, सरदार, तोला पकड़े बर कोनो चुट्टी वाले साहब आहे। का हो गए रे डमरू? अरे, कोनो चुट्टी वाले साहब आहे किथे सरकार, आप ला पकड़े बर। अरे डमरू, आज तक अइसे कोनो मनखे पैदा नहीं होए, जेन चरणदास चोर ला पकड़ सके। वो चुट्टी वाला कहाथे ना, चुट्टी रहे चाहे चुट्टा रहे, चरणदास चोर अइसे चोर हरे, जेन ह ककरो हाथ में ना आहे, ना आज तक आवय। गांव को सब बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया सरकार। सब बढ़िया है सरकार, लेकिन आप ला पकड़े बर ना चुट्टी वाले साहब आहे। त चुट्टी वाले साहब ह रही रही के अपन चुट्टी ल धरथे अउ चरणदास ला पकड़हूं किथे भैया। वो चुट्टी वाला साहब के अतका हिम्मत। अउ सुनो, मैं तुम्हर आगू में आज कसम खात हंव, वो चुट्टी वाला साहब ला अपन चुट्टी में कतका घमंड है ना, मैं अपन हाथ से ओकर चुट्टी ला मुड़हूं। अउ ओला गांव में घुमाहूं। जब तक मैं ओकर चुट्टी ला अपन हाथ से नहीं मुड़हूं, तब तक मैं ना अन्न खावंव, ना पानी पीयंव। जेन भी चरणदास चोर से पंगा ले हे, ओकर खैर नहीं हे। चलो। खुश रहो बेटा, खुश रहो। ये कोन गांव के महाराज जी? जानथो जी एला जी? ओ, हमर गांव के सब चीज ला जानथे महाराज हा। अच्छा? हाँ। स्कूल गए तो? नहीं गए। हाँ, स्कूल जाया कर बेटा, पढ़े ना। हाँ, ठीक है। साहब जी, साहब जी, लइका मन ला का पूछथस? मोला पूछ, मैं कोन हरव तेला। मैं तो तोला पहली बार देखत हंव। लइका मन ला मैं रोज आवत जावत हंव तो देखथंव जी। मोर नाम ला नहीं सुने हस तैं का? चुट्टी वाला सर जी। सर जी? हाँ। मैं तोर बारे में सब जानथंव। मैं अंतर्यामी हरंव। तैं हा चरणदास चोर ला पकड़े बर आहस। महाराज ह मोर बात ला अच्छा जान रिहिस जी। ये बात ला कोनो नहीं जाने, मात्र बड़े साहब के छोड़। अउ मैं तो कइसे जान रिहिस चुट्टी वाला सर जी कहिके, अउ चरणदास ला पकड़ रखी कइसे जान रिहिस? ए महाराज कोई जाने माने हस्ती लगथे, बिल्कुल एकर बात ला मोला मानना चाहिए। अउ तोला साहब मन स्पेशल भेजे हवय। सुन साहब जी, कहूँ तोला चरणदास चोर ला पकड़ना हे ना, त एक ठन मोर तीर तरकीब हवय। का चीज हे वो? चरणदास चोर हा आज पूजा रखे हे। तो चरणदास चोर जब पूजा रखे हे ना, हाँ। त एक झन महाराज ओकर घर पूजा करे बर जावत हवय। अच्छा। त तैं हा बन जा महाराज। हाँ। अउ महाराज बन के तैं हा चरणदास चोर घर पूजा करे बर जा। हाँ। अउ तहन फट ले चरणदास चोर ला पकड़ लेबे। अच्छा, ये उपाय बता, ओकर लिए मोला का करे लगही? ओकर लिए साहब जी तोला एक काम करे बर लगही। का करे लगही? जेन चरणदास चोर घर पूजा करे बर जात ना, ओ बाबा हा, ओ महाराज हा, मुंडा हवय। अच्छा। तोला मुंडा होय बर लगही। अरे बाप रे, मतलब चरणदास चोर को पकड़ने के लिए मुझे मुंडा होना पड़ेगा, वो भी चुट्टी वाला सर को। हाँ। बिल्कुल, चरणदास चोर को पकड़ने के लिए ना चुट्टी वाला सर जी ना मुंडा भी हो जाएगा, लेकिन उसको मैं पकड़ के जरूर रहूंगा, उस चरणदास चोर को। तब समझ में आएगा इस चुट्टी वाला सर जी क्या चीज है। तो ठीक है साहब। हमर जोन महाराज जावत नहीं, हाँ, पूजा करे बर, ओकर बलदा तैं चल देबे। हाँ। मैं हा मर्दनिया ला, हाँ, तुरंत भेजत हवं। बिल्कुल महाराज जी। तोला मुंडा करही अउ तैं महाराज बन के अपन काम ला कर देबे। जी महाराज। ठीक है ना? हाँ, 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 ओकरे ठीक है। कैसे रे? बात कर रहे हो? चरणदास चोर पकड़ना नहीं पकड़ना है? जाएंगे साहब। तुझे ट्रांसफर करवा दूंगा बेटा। नहीं, जाऊंगा साहब। खाली दिन रात मोबाइल में चिपके रहते हो। जाऊंगा साहब। किससे बात कर रहा है बे? ये भैया है। कौन भैया है बे? मेरे घर का। तेरे भैया या कोई लड़की है बे? बड़े भैया। साला ज्यादा तेरे बारे में सुन रहा हूँ, गाँव वाले बता रहे थे तेरे बारे में। जा रहा हूँ साहब, जा रहा हूँ, ड्यूटी पे ज्यादा ध्यान न दें। मोटाई में ध्यान दो। जी सर। पतला होना है तेरे को। महाराज जी मोला बोले हे कि चरणदास ला पकड़े बर मोला मुंडा होए लगही किथे, अउ मैं चुट्टी वाला सर जी, चुट्टी वाला नाम से मैं फेमस हूँ, अउ मैं कैसे मुंडा हों, कैसे मुंडा हों, मोला समझ नहीं आवत हे। लेकिन मोला चरणदास ला किसी भी हालत में पकड़ना है, अउ मोला मुंडा होना जरूरी है। आ गए भाई। दौड़ लिया सर। अब मैं पूरा चरणदास चोर ला पकड़ लूँ। कितने राउंड दौड़े? पाँच। आज पाँच राउंड दौड़े ना, कल 10 राउंड दौड़ के आना, ठीक है? जी सर, लेकिन सर जी। हाँ। हाव-भाव से लगत हे आप चरणदास चोर ला पकड़े बर पूरा तैयारी करत हो, तइसे लगत। बिल्कुल, मुझे नया ट्रिक मिला है चरणदास चोर को पकड़ने के लिए। कैसे सर? एक महाराज आया था, वो महाराज ने मुझे बताया कि चरणदास चोर को पकड़ने का उपाय। का उपाय सर? अभी मैं मर्दनिया को बुलाया हूँ। काबर सर? अरे उसको नहीं बताऊंगा, आने के बाद तुझे खुद पता चल जाएगा। ठीक है बेटा? जी सर। या, सर जी, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। मोला महाराज हा तोर तीर भेजे हवय। तोरे इंतजार करत हंव। तोला मुंदना हे कहिके। हाँ। बैठ, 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 बैठ साहब, बैठ। यहीं बैठेंगे? हाँ, हाँ, बैठ। अरे चोर, गधा। ठीक से नहीं, चश्मा दो। फिसल गे साहब। कभी और पहना उसी चश्मा पे। ठीक से काम करो। तैयार है साहब। ए साहब। हाँ। ये चरणदास चोर हा तो वहाँ बड़े बड़े साहब के छक्का छोड़ा दे कहिथे। ता तेहा चरणदास चोर से ते बच जाबे तेहा? चरणदास चोर क्या है बे? वो तो छोटा मोटा चोर है, उससे बड़ा बड़ा चोर को मैं पकड़ कर बैठा हूँ। नहीं, गांव के मन गोठियात रहिस हवय। हाँ। कि ओ दरी नहीं। हाँ। कोतवाल ह पकड़हूं कहे रहिस हवय। अच्छा। ओकर बात ला सुन के कोतवाल मुद डरिस कहत रहिस। ए, वो कोतवाल था और मैं क्या हूँ? साहब हस। हाँ साहब। क्राइम ब्रांच से मैं आया हूँ। अरे बाप रे। इसीलिए मुझे चुट्टी वाला सर जी कहते हैं। जय हो, जय हो, जय हो। जल्दी करो बे। हाँ साहब। लेट हो रहा है, चरणदास चोर को पकड़ने जाना है मुझे। लो सर, आपके हो गए मुंडन करन। अब कैसे नहीं पकड़ाएगा चरणदास चोर? अब तो मैं महाराज बनूंगा, फिर चरणदास चोर पकड़ाएगा बेटा, देख लेना। अच्छा, चरणदास चोर ला आप पकड़त हो साहब? मैं नहीं पकड़ूंगा तो कौन पकड़ेगा बेटा? मेरा नाम है चुट्टी वाला सर जी था, अब मुंडा वाला सर जी रखना पड़ेगा। अच्छा, पहली आप ला जाने चुट्टी वाले सर जी कहिके, अब आजकल के मन कही मुंडा वाले सर जी। ठीक है साहब, तोर काम हो गए, मैं जावत हूँ। ठीक साहब। यार चलो, कहाँ हो रहा है पूजा, चलो। ए बाबा, यहाँ चरणदास चोर का पूजा कहाँ पे हो रहा है? चरणदास वाला जो पूजा हो रहा है, कहाँ पे हो रहा है? आगे हो रहा है। इहाँ नहीं होत हे साहब, आगे निकलो। चालू करन दे साहब। कहाँ हो रहा है पूजा साहब? अरे किधर हो रहा है? चलो, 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 इधर नहीं है, हम लोग रास्ते भटक गए थे। चलो, चलो, चलो। घूमते घूमते यार बहुत थक गया हूँ मैं। और मेरे फुसरासी लग गए साहब, इतना भाग दौड़, इधर से उधर, इधर से उधर रेंगवा रहे हो। कहाँ चरणदास चोर के ठिकाना नहीं है, कहाँ मिलही ते? अरे मुझे भी तो परेशान हूँ मैं भी तो। हाँ? देखो। गाँव वाले बाबा बैठे हैं, ओकर से जाके पूछना कहाँ है। बिल्कुल, बिल्कुल, चलो, चल। चरणदास चोर ला देखे का? नहीं देखे का। बाबा, हाँ। चरणदास चोर कहाँ मिलही गा? नहीं पता है। नहीं पता है का? कोई पूजा उजा होवत का? नहीं होवत। नहीं होवत हे? मैं चरणदास ला पकड़े बर आए हंव, मैं पुलिस वाला हरंव मैं। कहाँ के पुलिस वाले, तभो नहीं पकड़ सके। काबर नहीं पकड़ सकूं मैं? हाँ। अरे चुट्टी वाला सर से मोला नाम से जाने जाथे, कइसे बेटा? जी सर। अउ ओला पकड़े बर मोला मुंडा होय हंव मैं, महाराज बने हंव मैं। तुमन चरणदास चोर ला पकड़े बर हव बेटा हो, आज तक चरणदास चोर ला कोनो नहीं पकड़े हे रे। ओ हमर कस गरीब के हितैषी हरे। कतको आइस अउ कतको गिस, लेकिन चरणदास चोर ला कोनो नहीं पकड़ सकिस। तुमन तो नान नान लइका दिखत हव, जाव भग जाव मेर ले, अउ चरणदास के नाम ला अपन मुंह म दोबारा मत लुहू। आगे पूछबो, ये नहीं बता, चल। बता सके, डोकरा सटिया गे। हम रेंग रेंग के थक गेन साहब, हम दरर गेन, हम कब मिलही, कहाँ मिलही चरणदास चोर के मारे हम परेशान हो गेन। अरे बेवकूफ, चरणदास चोर को पकड़ने के लिए चुट्टी वाला सर जी, मुंडा वाला सर जी बन गए हैं? और तुम ऐसी बात करते हो, लगता है चरणदास चोर हमें बिल्कुल बेवकूफ बना दिया, ऐसा लग रहा है मेरे को तो। त पकड़हूं कहिके त मार कर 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 आए हा चुट्टी वाले साहब कहिके, मुंडा घलो हो साहब, त कते मेर मिलही? नमस्ते साहब, नमस्ते। कोन हे जी? भिखारी कस दिखत साहब मोला तो, त पैसा वैसा मांगत का? चिल्लर है? नहीं रखा हूँ साहब, मैं तो पूरा ओसक गया है। क्यों बैठे हो यहाँ पे? कहाँ से हो? हमन हा वहाँ दूसरा गांव के हरन साहेब। क्या करने बैठे हो दोनों कोई? हमन अंधरा लंगड़ा हरन साहेब, भीख मांगत हमन। एक आध 2 रुपया होही दे दे साहब। दे दे रे चिल्लर, दे दे इन लोग को। 5 रुपए है साहब। दे दो। हम जानेंगे। ए साहब! चरणदास चोर ला तैं पकड़े बर आए रहेस, अउ जे दिन तैं आएस ना, ओ दिन तैं कहत रहेस कि चुट्टी वाले साहब, चुट्टी वाले साहब चरणदास चोर ला पकड़ही कहिके। उही दिन चरणदास चोर, मतलब मैं कसम खाए रहे हंव कि तोर चुट्टी ला मुड़वाहूं अउ गांव भर घुमाहूं कहिके। आज तोर चुट्टी ला मुड़ के गांव भर घुमा देंव, अपन वादा ला मैं पूरा कर देंव। अरे दुनिया में अइसे कोनो नहीं हे जेन चरणदास चोर ला पकड़ सके। भग जा यहाँ से, भग जा।